بسم الله الرحمن الرحيم يسبح لله ما في السماوات وما في الأرض له الملك وله الحمد وهو على كل شيء قدير هو الذي خلقكم فمنكم كافر ومنكم مؤمن والله بما تعملون بصير خلق السماوات والأرض بالحق وصوركم فأحسن صوركم وإليه المصير يعلم ما في السماوات والأرض ويعلم ما تسرون وما تعلنون والله عليم بذات الصدور صدق الله العظيم. ಬಿಸ್ಮಿಲ್ಲಾಹಿರ್ರಹ್ಮಾನಿರ್ರಹೀಮ್ ಮಿಯದುಗಮಿ ಹಾಸ್ಯ ರಸ್ಮಿಯಾತಕಿ ಮುಡಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮೇಹುಂದಿರುಳೆ ಹುರಿಹಾರಶೆಕ್ಕ ಎಟಿಎಂ ಬೆಹೆಟುಮಲ್ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಹಾಸ್ಯ ಇರ್ಷಾದುಗೆ ದಶುಂ ಹಿಂಗೆ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ್ಗೆ ತೆರೆಂಗ್ ಮೀ ಮುದಿಕ್ಕರುಗ ಎಟಿಎಂಗೆ ಖಿದುಮತ್ ತಾರಫ್ ಕುರುವಂ ಬಾವ ಹಾಸ್ಯ ಹಫ್ಲಾಯರ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಇನ್ ರೈತುನದ್ದೆ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಖಿದುಮತ್ತಂಗ್ ಇತುರ ಫುಳಾಕ ಅದಿ ಫಸೇಹ ಕೊದ್ದೆನು ಮದ್ದೆ ವವ ಇರ್ಷಾದಟ್ಟಕ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮೂಯಿಸುವ ವರಂಗ್ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿಕಮಾಯಕು ಬ್ಯಾಂಕುಗೆ ಬೋರ್ಡ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ ಮುವಜ್ಜಫುಂಗೆ ಫರಾತುಂ ಹಾಸ್ಯ ಶುಕುರೆದ್ದಣ್ಣವಂ Ministry of Cities, Local Government and Public Works के मिनिस्टर आदम शरीफ उमर मुलकु दायरागे इज्जतरी मेंबर इब्राहिम नौफल BML के चेयरपर्सन अहमद अली हबीब BML के CEO अली MD मुहम्मद शरीफ BML के एग्जीक्यूटिव टीम मेंबरुं मीमोतड़ु काउंसिल के रईस मुहम्मद निमाल दिग्गर काउंसिल के रईस अहमद निशान दिग्गर काउंसिल के मेंबरुं मी बैंक ngabadwas itubaru kurawa mi banku ge lobueti customerun equity muwazzafun emmeha hazirin assalamu alaikum wa rahmatullahi wa barakat ATM ge khidumem mulin ala diggara taaraf kurumag gotum BML in diggarga bahatta ATM hulumge rasmiyada wadagennavi emmeha befuluna marhaba dannawan ಅದಿ ಅಳುಗಣ್ಮೆಂಗೆ ದಾವತ್ ಗಬೂಲ್ಕ ರಸ್ಮಿಯಾತ ವಡಾಗೆಂದೆವ್ವಿ ಹುರಿಹಾ ಬೇಫುಳುನ್ನ ಶುಕುರು ದಂಡವಂ ಕೀರಿತ ಕುರ್ವಾನ್ಗೆ ಮೂರಿತಿ ಆಯತ್ ತಕುನ್ ರಸ್ಮಿಯಾತು ಫಟ್ಟವಾದೆವ್ವಿ ದಿಗ್ಗರು ಸ್ಕೂಲ್ಗೆ ದರಿವರ್ ಐಷತ್ ನವಾ ನದೀಮ್ ರಸ್ಮಿಯಾತುಗೆ ತಾರಫ್ ಕುರಮುಮ್ಮಿಗೆಂದಣಿ ಮಿ ಬ್ಯಾಂಕುಗೆ ಮುಲಿ ಬ್ರಾಂಚ್ಗೆ ಕಸ್ಟಮರ್ ಸರ್ವಿಸ್ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಅಳುಗಂಡು ಅಮ್ನದ್ದೀನಾ ಆದಮ್ ರಸ್ಮಿಯಾತುಗೆ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬುನ್ ದೆಮ್ಮೆಯೊತಿ CEO ಮೊಹಮ್ಮದ್ ಶರೀಫ್ ಗೆ ವಾಹಕ ಫುಳು ದೆಕ್ಕೆವುಂ CEO ಮೊಹಮ್ಮದ್ ಶರೀಫ್ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाह सुब्हानहु व तआला या हमदा शुक्र कुरां मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लेकोंगे दी दुआ कुरां बिस्मिल्लाह सलाम गा कलेफानगे आलना असाबु शामिल कुरां सिटी तक हिदायत दायरा ता हिंगुमा आम मसतका बहे वज़ारा वज़ीर आदम शरीफ उमर रईत मजलिस के इज्जत तेरे मेंबर इब्राहिम नौफल BML के चेयरपर्सन अहमद अली हबीब अटल काउंसिल के रईस दिक्कर काउंसिल के रईस काउंसिल मेंबरों रेलवे कस्टमरों
बैंक मोज़फ़ों अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह अदे दिहें अक्टूबर नवास्ते का नुअदे हतरवना हर वन दुवहु मुलीगा ब्रांच में देर को बैंकिंग हिदमा फेचमा फाहो निवेत वेदे धीरीस आहारो मियातोल के राड्रफम बैंकिंग हिदमा होदमा दतुर कुरमुंगो स्वावनी मुय्या आदे मियदकी एकम निवमें आयास रईतुन्ना रफगाती बेगें हुरिहा बैंकिंग हिदमा दिबे उफावरी दुवस मियदु मिहुलवे एटीएम मेदवेर को फैसा जमा कुरमा फैसा नेगुम फैसा ट्रांसफर कुरमा लोनशा कार्ड फैसा देकुमुगे हिदमे लिबिगंदान व्यापारी वेरिन लिबे आमदनी दुवहुन दुवह अकाउंट जमा को मुदागतम बेनुवा फैसा फोनुम फद कंतवेस रफगाती बेगें अवह कुरेवेन मगु मिवनी तनवसेफा नगद फैसा गुलुंहुरी हिदमतों के इतरुं बैंक के डिजिटल बैंकिंग हिदमत तरक्की कुरमा बोड़े मचकत के मिहार मिदनी कुरेमु मीगे तेरेगा मोबाइल बैंकिंग ऐप अपग्रेड कुरमा इंटरनेट बैंकिंग हिदमत फुड़ा कुरमा आदि इतरु डिजिटल हिदमत तारफ कुरुं हिमेने बैंक नुकोस गेगा तिप्पवागे अकाउंट हुलुमा लोन अप्लाई कुरमा एहने हिदमत वेस मिहार लिबेगो तमियोनी अमजेफा कस्टमर ने इतरु लुई फसे तक दिनमे गोतुं गेदर कतमा गेदर इमारत कुरमा मरामत कुरमा अरगोन दोकरा फाइनेंस बैंक वानी हेव बदल तक गेनस्वा अदि गेदर इमारत कुरमा इतरु रहना कानुला दोकरा फाइनेंसिंग अदद 2 मिलियन रुपया इतरु कुरमा एको लोन शर्त वेस वानी लुई कोफा गेस्ट हाउस फाइनेंसिंग ओदमगा कस्टमर न कुरिन दिमावा एमे बोडु दच्चकी मिफद लोन का एदि हुटाला इतरु इमारता गोति रहनु कुरंजको अरबन में गेनेसवा बदलाय इमारत कुरा गेस्ट हाउस मॉर्गेज कुरमा फा इतरु रहना कानुला ए प्रोजेक्ट का 10% हमें फाइनेंसिंग हम जेगंदाड मिकोतु काउंसिल कुयदीफवा बिंताव गवेस गेस्ट हाउस एडम लोन नेगिदाड मिहुरिया हिदमत होदुमगा तेबेफुने एही तेरेउम गोतुं अरगनुगे मोज़फ़ुं गवायदुम मिरशगे गेगेशा व्यफातगा कुरियतागा जियारत कुरमंदाड मिहुरिया के हम बिनावेगे मिदनी दिवे राज्यगे मीहुन दिरुले हुरिया रशगा एटीएम हिदम गायम को आदि बाइंग इतुर रदफगा ब्रांच गायम को राज्यगे हुरिया रहितन फसे हैं बैंकिंग हिदम लिबेन को हम जैसा देवमा रईस जुम्हुरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ निम्मवा आदि वर गातु मी प्रोजेक्ट कुरियदागो बल्लवा अरगुन देवा इरशाद के सबबो रईस जुम्हुरिया मिकमत देवा अहमेद कंफाहा को एमनिक फाना वर हासिल शुक्र दन्नो बैंकों के अमाज़ की वेस हुरिया दिवे रही तुम बेनुवा हिदमत वीहावेस फसे हैं वीहावेस अवहल लिबेन को हम जैसो बैंक के बोर्डुम वेस अरगन इरशाद देवनी एगोता एहन कब मिफद मुहिम प्रोजेक्ट कुरिया गंदे बैंक के बोर्ड के चेयरपर्सन आदि बोर्ड मेंबर देवा इबादलुमा मिफसद का शुक्र दन्नवा मिमसक कामयाब कमाई की मिनिमाले वनी वरग गिन बेफुंगे मसक्कतो मिमसक गातुम लवा मिदनु कदे कुरियर गेंदव मिनिस्ट्री ऑफ इकोनॉमिक डेवलपमेंट एंड ट्रेडिंग कुरबम गेंदव मसक पुरशा मिनिस्ट्री ऑफ सिटीज लोकल गवर्नमेंट एंड पब्लिक वर्क्स आदि काउंसिल तकुन देवा एही तरीका मट्टक एफरात शुक्र दन्नवा आदि एटीएम हुलवा देवम बडायन देविक मट्टक मिनिस्टर आदम शरीफ वर खास शुक्र दन्नवा आदि मिमसक हलो स्पीड का निम्म बैंक हीवागे टीम कुरमुंदा मसक दवेस शुक्र दन्नवा बैंक ऑफ मॉडल्स अबदस देमी उन्नानी ये बेफुंगे बैंक गोतुगा दिवे हिंगे बैंक गोतुगा एमे बेफुन बाजवरी दुआ कहते हैं वस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू शुक्रिया सीईओ मोहम्मद शरीफ रस्मियत गमेहा हिसाबुन देम्मेती local government and public works minister Adam Sharif Umar ge wahak fulu dekkavum minister Adam Sharif Umar बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला खातिमिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि अजमईन मिरहुगे मी अतोलुगे काउंसिल गे रईस आदि मिरहुगे काउंसिल गे मेहा बेफुनु मी दायरागे इज्जत मेंबर बीएमएल गे चेयरपर्सन आदि सीईओ बीएमएल गे मिथुन बडायन तिबे मेहा हीवागे बेफुनु मी रहुगे लोवेता खुना कुतु दुरागातु मी रस्मियात बदला मुगंदवा अदि अडोस मुगंदवा मेहा बेफुनु अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू
ad shakke besne gotuga miyadaki mirasha wara ufaveri duhe gaganda ka 30 sahar wanden benkun larikole hodmattaka kuramundiya daturuge nimu fahaka korave ufaveri duhe mi munasabatu ka tie meha befunna wara boda marhaba dannomon algon detin wahake hissa kollam beeno ಪ್ರಥಮ ಕಮಕಿ ಇಂಗೋಡಾನವಾನೆ ಫದ ಮಿಯದು ಅಳಗುಮೆನ್ನ ಹಾಮವಿಗೆ ಮಿದನಿ ರೈಸುಲ್ ಜಮಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ ರಾಜ್ಯಗೆ ರೈತುಂಗೆ ದಿರಿಯುಳುಮ ಲೂಯಿ ಫಸೆ ಕೊದ್ದೆವು ಮಟ್ಟಕ ಎಮನಿಫಾನ್ ಇಸ್ಲಾಂಗವಾಗೆ ಫೆಟ್ಟೆವಿ ಕಂತತ್ತಹುಗೆ ಉಫಾವೆರಿ ನತೀಜಾ ಫೆನ್ನ ಮುಂದ ಮಂಜರ್ ಮಿ ಕಮಂ ಅಳಗುಮೆನ್ನ ಅಂಗಾದೆ ಎಚ್ಚಕಿ ರೈತು ನಟ್ಟಕ ಎಮನಿಫಾನ್ ವೆಡಾಗನ್ನೆ ವಾದು ಫುದ್ದೆವು ಮಟ್ಟಕ ಮಸಕೆ ಕೊರವು ಮುಂಗೆಂದವಾತ ಆದಿ ಮೀಗೆ ನತೀಜಾ ಅಳಗುಮೆನ್ನ ಫೆನ್ನ ಮುಂದಾಕ එමනිපානුගේ බේනුම් ෆුලක වී රාජ්‍යයේ හුරිහාර රිගාවස් බැංකුවක ඛිදමේ ෆුලා කරවි ආදී ඒ ඛිදමේ ලිබේන කොතෙපුම් මේද අලගමෙන්නගේ වරබ්බඩු හිංහම ජෙහමේ වරබ්බඩු ෆලේ මර්කස් කුරේ ෆුරි වරක්ගින ඛිදමෙත් රාජ්‍යතුන්නා ගාතුන් ලිබේන නිසාමේ රයිසුල් ජමහූරියා ඩොක්ටර් මොහම්මද් මොයිස් ගායම් කොතෙපුම් ඒගොතුන් බැංකින්ගේ ඛිදමේ මිරුග ෆෙටිගෙන් දාකමි අලගුණි හිතුන් අලගමෙන් එම්එම්එස් වර ෆා කුරානේ කමේ मी नतीजा नेरदीनु मट्टका शक्य वेसने गोतुगा बैंक ऑफ मोरिस पे फरातु चेयरपर्सन आदि सीईओ कुरवमुंगे ಗೆಂದವನಿ ವರಪುರ ಮಿನ್ನ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಎ ಮಸಕ್ಕೆತ್ತೋಗೆ ಅಸ್ತು ಬಿನಾವೆ ಫಮಿಯತಿ ರೈಸುಲ್ ಜಮಹೂರಿಯಾಗೆ ವಾದುಫುಳ ಎಮನಿಕ್ ಫಾನ್ ಗೆಂದವ ಕಾತು ಕಂಕಂ ಹಿಂಗಮುಂದಾಗೆ ಬೆಲ್ಲೆವ ಮಕ್ಕುರವಮುಂಗೆ ಗೆಂದವ ಮಿನ್ನ ಮಸಕ್ಕೆಪ್ಪುಳು ಅಮ ಎ ಎಕುಗ ಮಿ ನತೀಜಾ ನೆರದಿನ್ ಮಟ್ಟಕ इकोनॉमिक मिनिस्टर algun menga Muhammad Sayyid kurwa masakkepul adi hamayakege manifaanuge team ka faratu wara boda masakkete kurevige medani mi emmen podi lamehige mikan kurevige medani council takukun wara bodo ehitirekama ebbar me libige mikawattaka emmeha befunna algundu shukura da kurmu algundu wahako nimmalamu adiyo sefar algundu hama hagigatu gaves mifada pura masakketta rayituna lui faseha kan libene මිබාවතුක කංකම් ෆට්ටවාගෙන් රයිසුල් ජමහූරියා මස්රූත කුරිය ගෙන්දවාකන් ඒ අල්ගොන හිතුන් අල්ගොන මෙන් රයිතුන් වර උෆා වානකම වර උෆා කුරාකම මි මසක්කතුග මිකහල ATM නොත බැංකින් ගේ ඛිදමතේ ලිබිගෙන් දීමුගේ ෆෙෂමුගේ රස්මියාත නෝ මේගේ මුහිම්මුකමකි මිකමුන් ලිබේ ඛිදමතුන් රයිතුන් ලිබේ ලුයි ෆසේහක ඒ ලුයි ෆසේහකන් ලිබිගෙන් මිදනී වෙරිකමුගේ නිසාමක තිබ්බවා බේෆුන් ඒ නිසාමේ බදල් කුරුමුගේ විස්නුමුග හියෝ නියතුග ඉඛලාස් තරිකමයකීග මසක්කෙත්තකේ කුරෙවිගෙන් දාති මීගේ කුරීගාවෙස් බැංක් ඔෆ් මොලිව් සොරි අල්ගොමෙන්න දුවස්තකේ ෆෙනිගේ හිඟෙජ්ජේ රයිතුන්න ඒගේ සාතුක මාබොඩෙත් කුරේරුන්තක ලිබිගේ නේ ගොස්ස එහෙන්නමස් මි වේත්වේදිය කුරු මුද්දතුක තිරේග රයිසුල් ජමහූරියාගේ සාමතුක ගෙනවේ තෆාත් බදල්තක එකීග बैंक ऑफ मोलिस समेत आसमेवनी आदे खिलाफ कुरेरुंतके रयितुन अगातुन रयितुंगे बैंक के गोतुगा रयितुन कुरेरुंत होदादे बैंक के गोतुगा मियदु बैंक ऑफ मोलिस मसके कुरमुंदा कमी अलगुन हितके गोतुगा राज्य इक्सोद रयितुंगे लुई फसे है वर पड़ेति कुरेरुंत लिबिगिन दाने कमे एकमट का आदिवे सफार बैंक ऑफ मोलिस हिंगुम हावर वडांति बे हुरिहा बे फुन्ना आदि हमें कीगा इकोनॉमिक मिनिस्टर वर बड़ शुक्र अदा करो खास कोतेका रयितुंगे फरापुन काउंसिल तक फरापुन अलगुन रईसुल जमहूरिया मेदु वर बड़ शुक्र दन्नवा मी लुई फसे है कर रयितुन्ना गेनस दबाक मटका वर बड़ शुक्रिया अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू शुक्रिया मिनिस्टर आदम शरीफ දැන් කුරියන්ගති දික්කරුගා ATM ගේ ඛිදමෙන් ඉෆ්තිතාහ් කුරුම් මේ ඛිදමෙන් ඉෆ්තිතාහ් කොද්දවුම අලුගන්න මේ දන්නවාලනි මිනිස්ටර් ඔෆ් සිටිස් ලෝකල් ගවර්න්මන්ට් ඇන්ඩ් පබ්ලික් වර්ක්ස් ගේ මිනිස්ටර් ආදම් ශරීෆ් උමර් අදි අරිහුගා වඩාගත්ම BML ගේ චෙයාපර්සන් අහ්මද් අලි හබීබ් අදි BML ගේ CEO අදි MD මුහම්මද් ශරීෆ් දන්නවා
මිහා හිසබුම් මෙලිස් රස්මියාතු නිමුණි එම්මෙහා බෑෆුලන වර බාජ්ජ වෙරි දුවහකන් ඇදෙන් වස්සලාම් අලයිකුම්